हेलो का जी साली जी का हाल बा? ठीक बा ए जीजा जी रउआ अपन बताई। तब भुला गेल बाड़ू जीजा के? हम काहे के भुलाई जाए, रउआ ना अपना भौजाई में बिजी रही ना। अरे भौजी हमार धन हई कि भैया के धन हई? अरे छोटा किंग सुन रे, अभाग दिन भरी हम चिल्लाते रहेली, लीर और भौजी बोलावे लगली, रुक जाई थोड़ा देर। दीदिया बोला बतिया वेट कीजिए, आते हैं तो बात भर पेट कीजिए, समझ रहे ना जीजू? ए दीदिया बोला बतिया वेट कीजिए, आते हैं तो बात भर पेट कीजिए। ए बाबू तनी धर ता फोनवा आवतानी। चाचा गोल लगताई। आदित रे। हाँ चाचा। तोर मौसी खिसियाइल बिया का बेटा? ना चाचा मम्मी नु बोलावतिया। खिसियाइल बाड़ी का बोलली झौसी के रे, खिसियाइल बाड़ी का बोलली झौसी के रे। बेटा का हाल बा तोरा मौसी के रे, बेटा का हाल बा तोरा मौसी के रे। अरे हालो चलना कहलू ह चल गइलू ह, कोनो बात बा का? बात का होइले सुने, जरा तो रहे जीजा चूल्हे पैदा, एही से दीदिया करत रहे चाल। अरे त तू काहे भाग जाता रू, कह ना अपन हाल। ठीक ठाक बाड़ू नु साली हमार, कहो ना कैसन बाटे समाचार। धर तो बाबू। हाँ बोलो चाचा। भग तोरा मौसी के मात बान्हू। ए चाचा मौसी को गाली मत दीजिए, भैंस नु चिचियातिया। अब का घास डाले गोइली हो भैंसी के रे, अब का घास डाले गोइली हो भैंसी के रे। बेटा का हाल बा तोरा मौसी के रे, बेटा का हाल बा तोरा मौसी के रे। जीजा आइब ना, बड़ी मिले के मन करता रउआ से। ना जइबू, टाइम बताहरा हमरा से बात करे के। कोई बेरी कही रउआ तोर देनी मन, निमन न कोइनी जीजा अजय बच्चन। अरे ई कुल कह के मन मत गबड़ावा, आ जाई काहे ही बेरा। मिले के तमन बड़ी बाटे हमार, कह तो आ जाई यही घरी ससुराल। तनी धर तो बाबू। ना हम ना दरमा पे खिसियाता। धर। हाँ बोला चाचा। फिर का चल गईली कही रे? इजे भाई चाचा इजे। मोनू बांध ले ले कही दे अंगौछी के रे, मोनू बांध ले ले कही दे अंगौछी के रे। बेटा का हाल बा तोरा मौसी के रे। चाचा ठीक है बा, चाचा ठीक है बा, चाचा ठीक है बा। हाँ त रुक आवतानी हम।